जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन चैनल अनीश सीजी ब्लॉग में। तो आप मन कैसे हो? आशा करत हन सब बढ़िया हो। हमन घर आ गे हन, तो आज के लिए ब्लॉग हे। अउ हमन आहन भारा डोहारे बर, तभी जात हूँ भारा डोहारे जाए, तैयार हो गए हूँ। मतलब टॉवेल और शर्ट पहिन हूँ, एक आध ठा वो लान हूँ, सुर में तो नहीं सकूँ। अउ अनुपा हा खाना बनाही, खाना बनाए के तैयारी चलत हे। का का काटथस? मुरई भांटा, हमन का कहथन मुरई भांटा, अगर ये भांटा मुरई भी पूछे के चीज रही ना छत्तीसगढ़ी में अब्बड़ का का सब। अब फूल गोभी बनही। अब हमर चीकू का खाथे? हमर चीकू गोभी भाजी खात हे। तो चलो फिर चलथन भारा डोहारे ला। तो संगवारी हो, हमर यहाँ पे भारा डोहारे के काम चालू हो गए हे। देख सकथो, बहुत झन आए हे भारा डोहारे बर, गाँव के बुला रहे हैं। तो एक रख खेत पूरा बचे हवे, डोहारत हे। ओकर बाद शाम के मिंजबोन। एदे मैं भी डोहारत हूँ, एक आध ठा ले जात हूँ मैं। ये वाले खेत थोड़ा सा बचे हे, फिर खतम हो जाही। बाकी नीचे साइड खेत मन बचे हे। तो बने रहो अंत में, अंत तक संगवारी हो वीडियो में। हाँ, बीच में बोर हे, फिर चारों तरफ के पूरा बंधात हे। तो संगवारी हो, आज हमर का आखिरी भारा बंधई चलत हवे। थोड़ा सा बचे हे, दो ठन खेत, मतलब एक ठन ह पूरा, एक ठन आधा। और ये देखो, इतना सारा लना गे हवे, और एला मिंजही अभी। जंगल के व्यू बहुत मस्त लगत हे हमर खेत से। दे डोहारत हे, महू डोहारत हूँ। अब प्रिंस खाना खात हे अभी, सो के उठिस हे अउ न बाबू, का सब्जी खाथस बाबू? दाल, दाल भात खात हे बाबू ह। इतना सारा मिंजा गे बा, पहले वाले लुआ रिहिस ते धान मन ह, पेरा हरे। इतना सारा बचे हे, अउ बचे हे दो ठा खेत। तो संगवारी हो, अब हम आ गे हन नाला तरफ के। नी सकत हस का? खेत के भारा डोहारे ला, दो ठा बचे रिहिस हे, काबर के ये दे, फदित्ता हो जाऊं कथे। पटकिस का हाथ ले। नी जानत रहिस। नरवा खेत। ये देख, काकर बल उतरो। तो संगवारी हो, अब भारा डोहार लेन, अब हमन हर ये ट्रैक्टर में जोरत हन कोठार, एकर साइड में हे एक ठा कोठार, तिहाँ धान ला ट्रैक्टर में जोरत हन, ओकर बाद लेगबो घर, ओकर बाद मिंजाई चलही। दे जोरत हे सब भैया मन ह। हमन धान लेगत हन। भांचा हरे स्कूटी चलाए बर अब्बड़ शौक होत रहिस हे, आज फाइनली मिल गे एला स्कूटी। ए ट्रैक्टर ह, धान लेगत हन नाला तरफ के ल ना, तो हम पीछे पीछे जात हन, काबर कि डोर में नहीं बंधा हे, तो देखत जात हन गिर जही का करके, पास में हे करके नहीं बांधे हन। एमन नहीं बांधिस हे ढेरिया, अइसे ना भांचा। हाँ। तो एदे सब जात हन, आराम से मैं चलत ही जात हूँ। ये मोर मामा ससुर के मठ हरे संगवारी हो, खतम होइस पिछले टाइम। एकर मोर सास यहींच के हरे, तो एकर मइके, तो मोर मामा ससुर के कोठार हरे। तो चलो दिखात हूँ आप मन ला बैक कैमरा से। तो हमन नाला तरफ के धान ला लेगत हन घर ट्रैक्टर में, ये दे, और डोर में नहीं बांधे संगवारी हो, तो एकदम आराम से चलावत हे ट्रैक्टर ला, हमर घर के ट्रैक्टर हरे। लास्ट नाला तरफ के थोड़ा सा दो ठा खेत के बचे रिहिस, ते भारा लेगत हन। अउ वहाँ आम पेड़ के पास फिर हे, ओहा वही कना मिंजही। अउ अभी घर में जाके, घर में डोहारे हन ते भारा मन ला मिंजना भी हे, ओहा नेक्स्ट ब्लॉग में देखे ल मिलही संगवारी हो आप मन ला। देखो एकदम आराम से जात हे, पास में करके डोर नहीं बांधे हे, जाके मिंजनस तो हे और ऐसे करके। तो संगवारी हो, मैं वीडियो ल यहीं करत हूँ। वीडियो पसंद आही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देहू। कल मिलबो एक नया वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।